ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلل فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن محمدا عبده ورسوله أما بعد أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم وقولوا للناس حسنا صدق الله مولانا العلي العظيم إن الله وملائكته يصلون على النبي يا رسول الله يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على سيدنا ومولانا حبيبنا محمد وآله وأصحابه أجمعين मुझे प्यारा दोस्तों बुजुर्गों अल्लाह का शुक्राना जे करीम रब जैसा कि हिन भलोड़ महफिल में हाजिरी जो मौको मिला सुभान अल्लाह तांजी विक विक अल्लाह के मलाइकन लिखी वरी मोटंदो तो मलाइका तांजी विक विक लिखंदा ऐने हर हर लिख जो अल्लाह वटा तां के अजर इनाम ऐ सिदो मिलंदो दिल चवे पई तां के कुछ मदीने वाली साईं जो सुभान अल्लाह महबूब जी गाल ॿुधण जे लाइ दिल हाज़िर करण ज़रूरी आहे अल्लाह तवज्जो ऐं ध्यान सां ॿुधजे ऐं सिखण ऐं कराइण जी कोशिश कजे सुभान अल्लाह तो पोइ तव्हांजूं दिलियूं बहादुर आहिनि हज़रत सैयदना अबू ज़र ग़िफ़ारी रज़ी अल्लाह ताला अन्हु रिवायत फरमाए तो दखलतु अला रसूलिल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मां रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत में हाजिर थियुसि हाज़िरी मिली सच्चे मुरीद के मुर्शिदन जे मुर्शिद जे दर ते हाज़िरी मिली ऐं मुरीदन के सेखारी त मुर्शिद वटि वञिबो आहे त छो वञिबो आहे छाजे लाइ वञिबो आहे मुर्शिदन खां छा वठिबो आहे अॼु जो मुर्शिद ॾनु थो घुरे पुठी थो ठपे मुरीद रुपयो ॾेई चए थो त बसि हाणे साईं पुठी ठपी हाणे जन्नत जी बणिजी वियसि पर सिखो सारी कायनात जो मुर्शिद मदीने वारो साईं सुभान अल्लाह सभिनी मुर्शिदन जो मुर्शिद मदीने वारो साईं आहे रसूलन जो मुर्शिद असहाबन जो मुर्शिद गौसन कुतुबन कलंदर औताद अबदाल हड़मी जो मुर्शिद मुर्शिदन जो मुर्शिद मदीने वारो साईं ही मुरीद सच्चो मुरीद हज़रत अबू ज़र जदों जिनमल मां आयो सरकार की खिदमत में कुल्त या रसूल अल्लाह औसनी या रसूल अल्लाह मुखे का नसीहत फरमायो मुखे का वसीयत फरमायो सुभान अल्लाह तो
मुर्शिद वटि वेंदा साईं दुआ कजे पुटड़ो जमे दुआ कजे केस फतह थे दुआ कजे मुंहिंजी हीअ मुश्किल पुट इहे मुश्किलातूं हाजतूं ज़रूरतूं हड़ई पूरियूं थींदियूं पर मुर्शिद खां वठिबो आहे त उहा शइ मिले जेका दीन ऐं दुनिया में ॿिन्ही जहाननि में कामयाबी ॾींदा सुभान अल्लाह अर्ज़ कई कुल्तु या रसूल अल्लाह औसिनी या रसूल अल्लाह मूंखे का नसीहत कयो का वसीयत कयो पाण वटां के मिठा कोल ॿोलियो सोना सोना कोल ॿुधायो त मां पंहिंजे हीअं में लिखां ऐं वञी ज़िंदगी उन मुताबिक़ गुज़ारियां सुभान अल्लाह काल उसीक बितक़वल्लाह फ़इन्नहा ज़ैनुन लिअम्रिक कुल्लिही अबू ज़र तोखे मां वसीयत थो कयां तोखे नसीहत थो कयां त तक़वा ऐं परहेज़गारी इख्तियार कजांइ तुंहिंजे सॼी ज़िंदगी जे कमनि खे ठाहे छॾींदी सुहिणो बणाए बिगड़ियल कम बणिजी वेंदा न थियणा कम थी पवंदा ओला सोला थींदा निभाग सभाग में बदिलजी वेंदो जेके शयूं पंहिंजी कोशिश सां करे न सघियो ई अल्लाह पाण ठाहे ॾींदी बस कम हिकिड़ो कर तक़वा ऐं परहेज़गारी अल्लाह जो दिलि में हुजे हर वक्त समझ तो मुझे रब मूंसां गॾु आहे उनजो ख़ौफ़ सीने में हुजे अल्लाह ताला जल शानो जी ज़ात खां टिकंदो रहो खुदा ताला जी ख़शियत तुंहिंजे सीने में हुजे तक़वा परहेज़गारी गुनाह खां बच बेहयाई बेफ़रमानी खां बच सोने ऐं सुठे रस्ते ते हल रब तुंहिंजा अड़ई कम ठाहे छॾी सुभान अल्लाह फ़इन्नहा ज़ैनुन लिअम्रिक कुल्लिही तुंहिंजे सभिनी कमनि खे सींगारे ऐं सवारे छॾी हूअं त का हिकिड़ी दुआ घुराईंदो न पुट जे लाइ कारोबार जे लाइ रोज़ी जे लाइ हिकिड़ी दुआ घुराईंदो तक़वा ऐं परहेज़गारी इख्तियार कयो साईं फरमाता लिअम्रिक कुल्ल तुंहिंजी ज़िंदगी जा हड़ई कम सोना थी वेंदा सोना माना जेका सूंह हुनखे सभु जेका दिलि खे वणे कम ईअं थिए जीअं दिलि खे वणे समझो था न तव्हांजा हड़ई कम रब ईअं बणाईंदो जो तव्हांखे वणंदा कम हिकिड़ो तक़वा ऐं परहेज़गारी हज़रत सैयदना उमर फारूक रज़ियल्लाहु ताला अन्हु जॾहिं अमीरुल मोमिनीन हुया खलीफतुल मुस्लिमीन हुया हज़रत काबुल अहबार जेको तौरात ज़बूर इंजील क़ुरान जो आलिम हुयो उनखे फरमायूं त हे काब तू आसमानी किताब पढ़िया आहिनि चइनी आसमानी किताबनि जो तू आलिम आहीं मूंखे त ॿुधा त क़ुरान में बार बार तक़वा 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 इहा तक़वा आहे कि उमर साईं पुछो काबुल अहबार खां हज़रत काब फरमायो त उमर तूं बेहतर ॼाणी थो नबी जो ख़लीफ़ो आहीं पर जे मूंखां पुछींदो त तक़वा ईअं आहे जीअं कंडनि वारी ज़मीन ते केरु माण्हू हलंदो आहे रस्ते में कंडा हुजनि कीअं हलंदो संभाले संभाले पेर खणंदो पेर में कंडो न लॻे कपिड़ो न कंडे में फासी पवे चादर न फासी पवे कमीज़ कांच न फासी पवे पंहिंजे जिस्म खे बचाईंदो पंहिंजे लटे कपिड़े खे बचाईंदो कंडनि जे ईज़ाव खां पाण खे फूके फूके कदम खणंदो सोचे सोचे विख खणंदो इहा आहे तक़वा हिन ज़िंदगी में तव्हांजे राहुनि में शैतान गुनाहनि जा कंडा विछाए छॾिया आहिनि इन्हनि कंडनि खां पाण खे बचाए पेर साबित सालिम सफ़ा पंहिंजे रब जे रस्ते में विख खणंदा वञो इहा तक़वा आहे जे तक़वा तव्हां में अची वई त हर कम तव्हांजो ठही वेंदो तव्हां ॻाल्हि सम्झी या न अञा हिनखे खोले वधा सम्झी वियो अलाह कंदो मदीने वारे जो दीदार पोइ असां बि चयो कुल्क या रसूल अल्लाह
ज़िदनी महबूबा अन्या कुछ वधायो अन्या का वधीक नसीहत कयो इहा ॻाल्हि तव्हांजी लख जी आहे तक़वा ऐं परहेज़गारी ज़िदनी अन्या कुछ वधायो इंसान जी तबियत आहे ज़िदनी अन्या कुछ मूंखे वधाए ॾियो क़ाल अलैक बितिलावतिल क़ुरआन व ज़िक्रिल्लाहि अज़्ज़ व जल्ल फ़इन्नहु ज़िक्रुन लक फ़िस समाइ व नूरुन लक फ़िल अर्ज़ ए बुज़र बकमत वधीक ॿुधाया तक़वा खां पोइ हिकिड़ो अल्लाह जे क़ुरान जी तिलावत घणी कर जो अल्लाह जो ज़िक्र घणो कर क़ुरान पढ़ो क़ुरान की तिलावत कर क़ुरान के तदब्बुर तफक्कुर सां खोले पढ़ क़ुरान छा थो चवे तोखे अरबी ॾाए नथी अचे मां तुंहिंजे लाइ सिंधी में लिखियो आहे पढ़ त सही त क़ुरान तुंहिंजो मालिक तोखे चवे छा थो तुंहिंजे रब जो तोसां मुतालबो कहिड़ो आहे अहिड़ो सोलो सिंधी में लिखियो त मैं जो ॿिनि दर्जन पढ़ियल पढ़ी सघे सुभान अल्लाह साईं फरमायो त हिकिड़ो क़ुरान जी तिलावत कर जो अल्लाह जो ज़िक्र घणो कर उथंदे वेहंदे राति ॾींहुं सुबुह सांझी अल्लाह सुभान अल्लाह लफ्ज़ त ॿुधो नबूवत जी ज़बान जा लफ्ज़ सुभान अल्लाह सुभान तुंहिंजी मुंहिंजी ज़बान न आहे पैगंबर करीम जी ज़बान साईं फरमाइनि था क़ुरान पढ़ अल्लाह जो ज़िक्र घणो कर फ़इन्नहु ज़िक्रुन लक फ़िस समाए आसमान में इहो तुंहिंजो यादगीरो आहे आसमान वारा मलाइका फरिश्ता नबियन जा अरवाह तोखे याद कंदा तू ज़मीन ते वेठो ज़िक्र कर तू ज़मीन ते क़ुरान वेठो पढ़ आसमान वारा तोखे याद पिया कंदा सुभान अल्लाह हिकिड़ी ख़ुशी जहिड़ी ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां मदीने वारो साईं तो फरमाए तव्हां ज़मीन ते ज़िक्र रब जो कयो ज़मीन ते क़ुरान जी तिलावत कयो आसमान ते जिब्रील मीकाईल इसराफील हज़रत आदम जो रूह हज़रत नूह जो रूह हज़रत इब्राहिम जो रूह हज़रत मूसा जो रूह उहे तव्हां जो ज़िक्र कंदा तव्हांखे आसमाननि में याद सुभान अल्लाह मुर्शिद तोखे मदीने में याद किया तो खुशी थी पर जेकर तोखे हज़रत मूसा छह आसमान ते याद करे जे ससे आसमान ते बैतुल ममूर वटे इब्राहिम खलील तोखे याद करे तुंहिंजो ज़िक्र करे जे सिदरतुल मुंतहा वटे जिब्रील तोखे याद करे या केॾी वॾी खुशबख़्ती आहे खुशनसीबी आहे उन्हनि माण्हुनि जे लाइ जेके
रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साईं फरमाइनि था कुरान पढ़ो रब जो ज़िक्र कयो आसमान में तव्हांजो ज़िक्र थींदो अगर आऊं तो ज़मीन में था आसमान में ज़िक्र थियो तो कहिड़ो फ़ाइदो ज़मीन में छा मिलंदी साईं फरमाइनि था घबरायो न वनूरुन लक फिल अर्दि कुरान की तिलावत अल्लाह जो ज़िक्र ज़मीन में तुझे लाला नूर नूर रोशनिया रोशनिया कुछ कुछ हाणे रोशनी नजर आई आहे कि थोड़ा आसरो थियो आहे थोड़ी रोशनी नजर थी मायूसी हूंदा हुया उम्मीद पैदा थिए या रोशनिया गुमराही इंतहा हिदायत रोशनिया गम उदया सुख रोशनिया परेशानी इंतहा खुशहाली खुशी रोशनिया मदीने वालों तो फरमाया अल्लाह जो जिक्र कयो कुरान की तिलावत कयो धरती ते तव्हांजे लाइ नूर ई नूर रोशनी रोशनी यानी गम लही वेंदव दुख लही वेंदव परेशानियूं हटी वेंदव मायूसियूं लही वेंदव अल्लाह जो जिक्र कयो तव्हांजे अखियुनि जो नूर वधंदो तव्हांजे दिल जो नूर वधंदो तव्हांजे घर में नूर तव्हांजे कब्र में नूर उसे नूर पासे नूर हर पासे नूर ही नूर बस धक मत कयो अल्लाह जो जिक्र कयो जो सुभान अल्लाह केड़ा सोना सबक है के मदीने वाले मीर तो के मुझे सिखाया सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैहि या हबीब अल्लाह अना मोहब्बत सल्लल्लाहु अलैहि या असाकी हज़रत अबू ज़र जो चवे कुल्तु या रसूल अल्लाह ज़िदनी ए अल्लाह जा हबीब अन्या वधीक नसीहत कुर्बान वञा अबू ज़र तव्हांजे साईं जन खे अर्ज़ कयो असांजे लाइ रस्ता खोलियो अर्ज़ कई महबूब अन्या कुछ वधीक नसीहत कयो साईं फरमाइनि अलैक बितूल समते फइन्नहु मदरदतुन लिशैतान व औनुन लक अला अम्र दीन ए बुज़ुर्ग जे अञा नसीहत थी खपई त पोइ ॿुध ॾिठी ख़ामोशी इख़्तियार कर ज़बान खे लगाम ॾेई रखो ख़ामोशी खणी इख़्तियार कर खामोशी ॾिठी चुप इख़्तियार कर या खामोशी तुंहिंजे लाइ एॾी त भलाई आहे जो खामोश रहंदे शैतान खे या खामोशी तड़े भॼाए परे करे दुश्मन खे दूर कंदे वऔनुन लक अला अम्र दीनिक तुझे दीन जे कमन में खामोशी तुझी मददगार बणजी वेंदी तव्हां मां केरु न चाहींदो त शैतान मूंखां परे भॼी वञे चाहियो था न था शैतान परे हुजे न भागो चाहियो था न था कहिड़ा कहिड़ा चाहियो था हर मोमिन जी ख़्वाहिश आहे शैतान खां परे हुजां इहो पलीत मूंखां परे हुजे
फरमाइण था टिकी खामोशी यार कर शैतान परे भजी वेंदी सुभान अल्लाह हिकिड़े माण्हू खे हर थोरो वक़्त करण जी आदत हूंदी आहे जहाज में चढ़ियुसि 4.5 कलाक जो सफ़र हुजे कोई हिकिड़ो वेठो अचे जो बकवास शुरू कई अचे जो पुजारी हेण शुरू कई हिकिड़ो मिंट चुप न थियो हिकिड़ो मिंट जेके चइबो आहे अहिड़ो पंहिंजी बैटरी सच पुछो त मूंखे ॾाढी तकलीफ़ थी छो त सफ़र कबो आहे 4.5 कलाक या त मां वेठो लिखंदो आहियां कंप्यूटर खोले वेंदो आहियां कलम सां अॻे जहाज जी सीट ते नंढड़ी टेबल हूंदी आहे उन ते मां लिखणु शुरू थी वेंदो आहियां हाणे हे ॾियारी बंदि करे त मां पंहिंजो कमु कयां न ज़िक्र करे सघां न लिखी सघां न पढ़ी सघां ही बकवास हक़ बि न मां तोखे ई वॾो नथो ॾेई सघां हुन खे न सम्झां साईं फरमायो त तूं टिकी खामोशी इख्तियार कर शैतान तो परे भॼी वेंदो पर घणी ॻाल्हाइण वारनि सां इहो गॾु वेठो आहे सम्झो था साईं फरमायो औनुन लकला दीन का खामोश रहो तुंहिंजे दीन जे कमनि में खामोशी तुंहिंजी मददगार हूंदी खामोश हूंदो त ज़िक्र फिक्र नसीब थींदो दुरूद पढ़ंदो सलात पढ़ंदो ज़िक्र कंदो क़ुरान पढ़ंदो तॾहिं करे महिरबानी जज़ाकल्लाह ख़ैर अल्लाह वधाईंदो हिकिड़े बुज़ुर्ग खे हिकिड़े माण्हू रुपयो बि ॾिनो ॿिए वरी ॾंदड़ ॾिनोसि पहिरीं रुपए वारे खे चई साईं ठीकु आहे हुन चयो मां आयुसि बग में ॾंदड़ सुनत मूं ॾिनी ऐं साईं वरी ख़ुशि मारा पिया रुपए वारे सां खे तो ॾिनी आहे खबर जी पाड़ हिन ॾिनी आहे हया जी पाड़ ये ग़लत कम करे आयो अल्लाह ख़ुश करे सल्लल्लाहु अलैहि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि या हबीबल्लाह सल्लल्लाहु अलैहि या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि खामोशी नमाज में मेहनता रोजे में मेहनता हज में मेहनता खैरात में मेहनता पर खामोशी बिना मेहनत जे इबादता सुभान अल्लाह हर इबादत में शैतान बैठो लॻो गुमराह करण जी कोशिश कंदो पर खामोशी अहिड़ी इबादत आहे जो शैतान परे भॼी वेंदो जॾहिं शैतान परे भॼंदो आहे त रहमान जी रहमत करीब थी वेंदी आहे वताओ फ़क़ीर केॾो वॾो सुहिणो सबक़ आहे जेको लॼपाल नबी उम्मत खे सेखारियो साईं फरमाइनि था मूंखे उसवनि जी ज़मानत ॾियो मां मोहम्मद तव्हांजे जन्नत जो ज़ामिन आहियां मन यज़मनु मा बैन लहयैहि व मा बैन रिजलैहि अज़मन लहुल जन्नत जेका ॿिनि ॼाणियुनि जे विच में उज़ू आहे यानी ज़बान जेको ॿिनि टंगुनि जे विच में उज़ू आहे यानी शर्मगाह इन्हनि ॿिनि उज़वनि खे गुनाहनि खां बचण जी ज़मानत ॾियो मां मोहम्मद तव्हांजे जन्नत जो ज़ामिन आहियां ज़बान सां कूड़ न ॻाल्हायो गार न ॾियो गंदा लफ़्ज़ बुधा लफ़्ज़ न ॻाल्हायो पंहिंजे ज़बान सां ग़ीबत न कयो ज़बान सां कंहिंजी दिलि आज़ारी न कयो न
लानत न कयो ज़बान सां कंहिंजी दिल आज़ारी न कयो शर्मगाह खे बदकिरदारी बेहयाई गंदाई खां बचायो मदीने वारो मीर तव्हांजे जन्नत जो ज़ामिन आहे उसको सोलो मदीने वाले साईं जेड़ी जात विच में ज़ामिन है जे हुजूर ज़ामिन पइजी वञनि त बस को डर रोलो ना है को फुटको ना है ॻाल्हि त सोली आहे बस ज़बान खे बुराई खां बचायो शर्मगाह खे बुराई खां बचायो बस जन्नती आहियो अल्लाह तौफीक ॾींदो अल्लाह हिम्मत ॾींदो पर हिकिड़ी बीमारी वधी वई आहे गारियुनि ॾियण जी ये किताब गारियुनि वारी इन ते सॼो किताब लिखियो आहे सॼो किताब हिते आयो अथव जो वठिजो पढ़जो पंहिंजे बच्चनि खे पढ़ी ॿुधायो पंहिंजे घर वारनि खे पढ़ी ॿुधायो गारियूं न ॾियो गारियूं ॾियण साईं फरमाइनि था सिफातुल मुस्लिम फुसूकुन व क़ितालुहु कुफ्रुन के मुसलमान खे गार ॾियण चिटो रोटो गुनाह आहे कंहिंसां भिड़णो लड़णो झगड़ो करणु इहो कुफ्र आहे मोमिन फिस्क खां बि बचंदो आहे त कुफ्र खां बि बचंदो आहे पंहिंजी ज़बान खे गंदन घटिया लफ़्ज़नि खां बचायो पर अल्लाह शर साईं जे जेकॾहिं फ़कीर गारियूं ॾींदो त तके तोरे मौलवी साहब को गारियूं ॾेई मौलवी मूं जी क्लिप ॿुधी यूट्यूब ते रखियल आहे उन्हें में 45 सेकंड में मौलवी साहब 50-60 गारियूं ये भी मौलवी दे मौलवी के छातो चवे पुत्र हराम दा हरामी बंदा इंदा प्यू कोई नहीं इंदी दा मां कोई नहीं ये खोती दा पुत्र है किसी जानवर का बच्चा है यार बक बक नहीं करनी चाहिए बंदे को कुत्ता होना चाहिए पर इंटरनेशनल कुत्ता तो नहीं होना चाहिए यतीमुल इल्म यजीदुल फिक्र खबीसुन नस्ल वल असल वल अक्ल मुतमइन कमीना इंटरनेशनल बेगैरत एक मौलवी गाली इन किताब में मुझे सब लिखियो आहे कि गार जी शरीयत में हैसियत चाहे ऐं उन जो अज़ाब कहिड़ो आहे उन जा नतीजा कहिड़ा आहिनि ही किताब तव्हां जे लाइ लाज़िम आहे फ़कीर हर को पढ़ंदो जी ऐं त मूं कुझु शाइरियूं बि कयूं आहिनि शाइरी बि कई आहे गारियूं आहिनि गंदगी गारियूं फिस्क फुजूर सिफातुल मुस्लिम फुसूकुन चयो हो त हुजूर तानहरन दूर गारियुनि जे गिरदाब खां गारियूं किला कंदो गारियूं बुरी बात गारियूं खारियूं थियूं विझनि गारियूं आहिनि घाट गारी समझो था यारी में गारी गारियूं खारियूं थियूं विझनि गारियूं आहिनि घात विञायो न वात बाड़ो लेके झचड़नि जी उन जो नालो कार बेपहुच बेवाह जो कार आहे हथियार कन थियूं ख़ूब ख़ुवार गारियूं विझनि गम में कॾहिं कॾहिं कार थी बणिजे एटम बम छेड़ा विझे चूहे में बिगाड़े थी कम करे भस्म कार विझे गिरदाब में जॾहिं सादियुनि गारियूं किरनारी ॿुधण वारो थो करे तो करण सारी ख्वारी शर्म सारी गले गारियर जे पई समझो था
मोहब्बत में के मन जी कोठन कुदूरत केड़ी जरूरत खासियत आकार दी सदा सोनो कन सुलूक बेकुल भूख जोर जनी जो ज़बान ते यो किताब आदमी ताके पढ़ो यो वरी किताब अॼु पोतो आहे अहकाम न्याय जुत्तियुनि जा मसाला जुत्तियुनि ते पूरो किताब आहे सोचन जुत्ती ते छा हूंदो पर मुंहिंजो केॾीमहिल किताब जी उपटार कई माशाअल्लाह किताब भरिया पिया आहिनि इन मसइले में पढ़ंदो त हैरत लॻंदी त असांजो दीन केॾो वसी आहे केतिरो असांखे हर शइ जी तालीम मिले थी ऐं ॿियो ही किताब आहे लिवाउल हम्द जी हक़ीक़त क़यामत जो ॾियारो थींदो मदीने वारो मीर ईंदो साईं जे हथ में लिवाउल हम्द जो झंडो हूंदो हज़रत आदम खां ईसा रूह ताईं 1.25 लख नबी मुंहिंजे मुस्तफ़ा जे झंडे जे हेठि सुभान अल्लाह उन ॾींहं ते जंहिंखे मुस्तफ़ा जे झंडे जी छांव मिली वई उन खां पुछणा मां बि हिसाब किताब मां बि इहो जन्नत जो हक़दार ही किताब सदके जा समरात ऐं असरात खैरात करण जा कहिड़ा तव्हांखे फ़वाइद मिलंदा कंहिं ग़रीब जी संभालो कंहिं मिस्कीन जी मदद कयो अल्लाह हुनजे एवज़ में तव्हांखे छा ॾींदो ही किताब कुनूत नाज़िला जॾहिं का मुसलमाननि ते वॾी गरी मुसीबत पइजी वञे त फजर जी निमाज़ में कुनूत नाज़िला पढ़बी आहे अल्लाह ताला उहा आफ़त शामत टारे छॾींदो आहे ही वरी मुंहिंजी 2023 जी डायरी आहे जियापे जी जंग इन में नसीहतूं आहिनि मुंहिंजी ज़िंदगी जा वाक़िया आहिनि पूरो साल जो आईनो आहे पढ़ंदो इंशाअल्लाह ताला तव्हांखे नसीहतूं काफ़ी हजरत सईदना अबू ज़र रज़ी अल्लाह ताला अन्हु अर्ज़ कयो या रसूल अल्लाह अमल कंदुसि टिकी ख़ामोशी इख्तियार कंदुसि ओ मुंहिंजा सुहिणा हबीब पर ज़िदनी अञा बि का वधीक नसीहत कोई अंगल अर्ज़ कई सोना मुखे अन्या का नसीहत फरमायो काल व इयाक व कसरत तदहिक फइन्नहु युमीतुल क़ल्ब ओ अबू ज़र वटा टहक ॾेई न खिल जाए छो त टहक दिल खे मारे छॾींदा आहिनि टहक ॾियणो जिहालता टहक ॾियणो मोमिन वॾा टहक न ॾींदो आहे मोमिन जे चेहरे में मुर्ग हूंदी आहे मुर्गण चेहरे जी सखावत टहक ॾियण जी हालत आहे मुर्गण सुनंदा टहक ॾियण शैतानी टोलो आहे पोइ तव्हांखे कहिड़ो रस्तो खपे सुभान अल्लाह साईं फरमायो तो फटा टहक न ॾिजाए फइन्नहु युमीतुल क़ल्ब व यज़हब बिनूरिल वजह ऐं फटा टहक ॾियणो चेहरे जी रौनक फिटाए छॾींदा आहिनि चेहरे जो नूर विञाए छॾींदा आहिनि मुंहं जी मणियूं निकिरी वेंदी आहे चेहरे जी हैबत वॾी आहे माण्हू जी मर्दानगी टहक विञाए छॾींदा आहिनि दिल में सुठो था सोचो न घुरंदो आहे संजीदगी शाइस्तगी ॻाल्हाइण में ख़ामोशी में मुर्गन सुठी ॻाल्हि आहे मदीने वारा साईं जेॾीमहिल हवेली में ईंदा हुआ त मुर्गंदा ईंदा हुया जेॾीमहिल हवेली खां ॿाहिरि निकिरंदा हुआ त मुर्गंदा ईंदा हुया सहाबा सां मिलंदा हुआ मुर्गंदा ईंदा हुआ को दुश्मन अबू जेल जहिड़ो ईंदो उन सां बि मुर्गंदे मिलंदा हुआ पर जे अॼु तोखे मुस्तफ़ा जो ख्वाब में दीदार थी
मुस्तफा जो चेहरो अज भी तो ॾिसंदे त मुर्गंदड़ नज़र हुई की मुर्ग मोहे मस्तान कया तुझे हुस्न हजारे हैरान कया वो मिठी मुर्ग मोहे मस्तान कया सुभान अल्लाह साईं फरमाता पूजर डाकन जाए टक चेहरे जो रौनक चेहरे जो नूर फिटाए छड़ी गायन मानू जे मन में मणिया निकरी विंदिया मानू जी मान पाई लोकलाए विंदिया टक ॾिण जी हालता टक दिल जो मातवा टकन खां बच जाए छा मुस्तफा जी नसीहत ताके कबूल आहे सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह मोहब्बत सल्लल्लाहु अलैका या सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सुभान अल्लाह हजरत अबू ज़र को जोए त मूं वरी अर्ज़ कयो सिदनी या रसूल अल्लाह अन्या बि वधायो अन्या बि का वधीक नसीहत कयो हिकड़ी त इहा ॻाल्हि थी मालूम त मुबल्लिग मुकर्रर तकरीर वारो एॾी ट्रेक न करे जो ॿुधण वारा ई बेज़ार थी वञनि उन्हनि खे तिश लॻी वञे त साईं अञा ॿुधा अञा ॿुधा अञा ॿुधा असां वारा मुकर्रर मुबल्लिग जेके आहिनि माशाअल्लाह शुरू थींदा न पोइ ॿुधण वारा चवंदा आहिनि अलाह करे त हेॾो वरी भत जो सूसर पियो ईंदो सम्झो था घणी ब्रेक नसीहत में सोने नबी के पसंद न हुई ऐसी कई जो लफ्ज़ थोड़ा माना घणी नसीहत अहिड़ी जेका सॼी ज़िंदगी कम थी असा भी जो या रसूल अल्लाह अन्या कुछ वधायो अन्या कुछ नसीहत इजाफी फरमायो मुझे आका फरमायो कुलिल हक व इन कान मुर्रा हक जो सच जो भली खड़ी कड़वा हक जो सच जो गाल सिद्धी कर के बने के न बने मसला जो शिकार हक चवंदो कावड़ थी हक चवंदो हे मुरीद मूंखे नज़रानो कोन ॾींदो हक चवंदो हे मुंहिंजो जमायती नंढड़े ॿार जो हिब्बो शरम कबूल न आहे सल्लल्लाहु अलैका या रसूल साईं फरमायो हक कुछ के वणे न वणे हक कुछ चवंदे यार रुसे त क्यों रुसे कंगो ॾींदे वार खुसे त क्यों खुसे हक चवंदे रुसे तो रुसण लीस कावड़ जे तो कावड़ जण लीस हक चइबो सच चइबो अबू ज़र या रसूल अल्लाह कबूला कबूला हक चइबो
फकीर मुस्तफा जा हड़ई आशिक बदे बदे अल्लाह चलो जी सुभान अल्लाह वैन कान मुर्रा तोड़े जो कड़ोवा अक में कंडा है अक वणंदो ना है छोकरो मां पे पूछे तो नहीं मानो तो के मारन छो था जे मां हक तो चवंदा ने त वेड़ा ना नहीं किए थी तू हक चवंदे सच चवंदे हर को खुश थी न तो के मारी ला जमा तो के हक चवा त तू कावड़ जी विंदी चिन्ना पुत्र मां तुंजी अमड़ाया तू हक चमा कोन कावड़ जमा बापे के मोए साल थी गया तू जो रोज तिहार सिंगार करियो के जेला कई किते ठगा ये बिठी ना अब कुछ हम तो कब क्यों लगा ना सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैका या वसल्लम अलैका या हबीब वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सुभान अल्लाह सरकार फरमायो अबू जर मन भी तो के नसीहत हो गया हक च जाए सच च जाए के कड़ो लगे के वणे के न वणे पर चेबो गलाएबो हजरत अबू जर चयो कुल सिदनी या रसूल अल्लाह हबीबा अंजाम कुछ नसीहत मुझे आका फरमाया ला तखफ फिल्लाहि लौमत लाइमिन ए अबू जर तो के नसीहत कया त अल्लाह के रास्ते में के ताने के मेहणे के मलामत खान ड्रिज जाए ताना बड़ा कम दागा ताने जे करे मानू रस्ते के छड़े दो भटकी दो ने तानो दाढ़ी लगे गाल ताना दी रे मुल्लो थी दो सकावड़ की दावे ताने जे करे मेणे जे करे मानू जी मयार ई मलामत जे करे मानू हक के छड़े था जन मानू सच खां भटकी था वञन मानू नेकी जो रस्तो छड़े था जन साईं फरमाईंदा ए अबू जर हक जे रस्ते ते हल जाए को तानो जे को मेणो जे उनजी मयार लाए उन का कोन ड्रिजबो खिले थी खलक छाती पियो खिले थी खलक छाती पियो नए परवाह के जी खिले थी खलक छाती प्यो नए परवाह के जी फकत राजी रहे राणो फकत राजी रहे राणो जई कदमे किरियो आया चरियो आया मोहब्बत में चरियो आया मोहब्बत में शिरक बिदअत संदीप बवाई मुल्ला द छाती पियो शिरक बिदअत संदीप बवाई मुल्ला द छाती पियो इने फतवा सबब कदहीं न वरणो ना वरो आया इने फतवा सबब कदहीं न वरणो ना वरो आया चरियो आया
जेको मेणन का डिजे तो न तालन का डिजे तो माना इश्क जी वादी मैंने पैर पातो ही ना इश्क वाले दरिया में यो भिड़ो ही नहीं साईं फरमान था ला तखफ बिल्लाहि लौमतल लाइमिन ओ अबू ज़र अल्लाह के रस्ते में के जे ताने के जे मेरे के जे मया मलामत का टिकड़ो ना है सुभान अल्लाह सुभाणे तुझी नमाज ते माण्हू खिलंदा तुझे पटके बदल ते माण्हू खिलंदा तुझी छिछड़ी दाढ़ी जे मारन ते खिलंदा तोखे फकीर बणजण ते ताना मिलंदा मेहणा मिलंदा पर चो त हिक पुनल जे ख़ातिर हड़ई मेहणा कबूल सुभान अल्लाह सल्लल्लाहु अलैहि मुस्तफा जो हुक्म मिले उन ते अमल कंदा ये हेतिरियूं ॻाल्हियूं तव्हां ॿुधियूं कबो अमल बस आखिरी हिकिड़ी ॻाल्हि रही आहे मां बि ओतिरी ॿुधी आहे हिकिड़ी नसीहत हिकिड़ी हदीस पढ़ंदुसि जीअं तव्हांखे बि यादि बीहे अमल बि थिए आखिरी भेरो हज़रत अबू ज़र चयो सिदनी या रसूल अल्लाह हबीब अन्या वधायो अन्या वधीक नसीहत कयो साईं फरमाइनि था लिया जुस्ता अन्नास मा तअल्लम मिन नफ्सिक ए अबू ज़र जेका तूं पंहिंजे जीअ मां ॻाल्हि ॼाणी थी ॼाणी थो माण्हुनि खां उहा शइ तोखे रोके याने माण्हुनि जा ऐब माण्हुनि जूं ख़ताऊं तोखे ख़बर पई आहे हिन में ही ऐब आहे हिन में ही ऐब आहे हुनजी गिला न कर ग़ीबत न कर पंहिंजे ऐबनि खे बि ॾिस न पंहिंजे जीअ खे बि ॾिस न तूं छा आहीं ओ चए पियो त हल ॿूथकारी बकरी चयो वेह खे हल ॿूथकारी मुंहिंजो ॿूथ कारो नज़र आई मुंहिंजो सॼो जिस्म कारो नज़र न ॿिए जी थोरी ॻाल्हि थोरो ऐब तोखे नज़र अची थो वञे ॿियनि जी गिला थो करी ग़ीबत थो करी ॿियनि खे बुरा लफ़्ज़ थो चई साईं फरमाइनि था त ॿियनि खे चवण खां अॻ में पाण खे बि ॾिसंदो कर त तूं छा
न थी अपने हाल की जो खबर रहे देखते औरों के हुनर पड़ी अपनी खताओं पर जो नजर तो निगाह में कोई भी पुरान रहा ਜਦੋਂ ਮੇਰੇ ਪੰਜ ਹਾਲ ਦੀ ਖਬਰ न हुई ਪੁੱਛਾਂ ਕਿ ਫਲਾਣੂ ਹੀਆ ਫਲਾਣੂ हुआ पर जेमल पंज आए बन तब जे पन चवण का ज़बान गूंगी थी वही हुई समझूं त दुनिया में सभिनी का घटिया आया माई घटिया बिन जाए वो पहले जे को पाण आए पर बापा पूछे ना सही फरमा तो पाण के कभी सुने तो तू में छाए दिन जाए बोलण दिन के ख्वार करना दिन के शर्मसार करना अल्लाह के पसंद ना है अगर के में आए पुट सो तो उन जो ढक्यो रब तमाजा ढक अल्लाह हदीस पाक साईं फरमाए त जेको कंजा आए बडसी ऐं उन जो ढक ढके तो अल्लाह ताला दुनिया में भी उनके ढकी तो आखिरत में भी उनके ढकी जेको बी जा ऐब ज़ाहिर तो करे अल्लाह ताला उनके दुनिया में भी ज़लील ख़ार कंदो उन जा ऐब खोलींदो ऐं आखिरत में महशर जे मैदान में करोड़े अरबे इंसान जे अॻियां उन जा ऐब खोले छॾींदो जेकॾहिं बे जो ढक ढकियो था न असल में ये पंजा ढक ढकियो जे बे जो ऐब खोलियो था तो यकीन जानो ये पंजा ऐब था पाण असांजे समाज में असांजे सिंधी माण्हुनि में इहा बीमारी थी वई आहे पर ऐब खोलण जासूसी कंदा वठंदा क़ुरान फरमाए वला तजस्ससु कंहिंजी जासूसी न कयो कंहिंजा ऐब न खोलियो पर माण्हू जी आदत थी वई आहे पर ऐब खोलींदा ऐं पोइ वरी ॿुधाईंदा फलाणो हीअं जिथे कचहरी में वेंदा उनजा ऐब खोलींदा मोबाइल ते पराई कचहरी लिख रिकॉर्ड कंदा वरी कंदा फोन ते मिसाल ॻाल्हाईंदा उनमें मुखिया रिकॉर्डिंग लगाए छॾींदा जी रिकॉर्ड थी वञे पोइ वरी माण्हुनि खे ॿुधाईंदा फलाणे इमाम ज़हबी लिखियो आहे त हिकिड़ी औरत मरी वई उनजी जॾहिं क़बर में पूरियूं ॿिए ॾींहं ते उनजे क़बर जे मथां इहे बाहि जा मच पिया पवनि उन क़बर मथां बाहि पई निकिरी बाहि ॿरंदी आहे उन में ईंधन विझबो आहे त बाहि ॿरंदी आहे न काठियूं विझबियूं पेट्रोल विझबो कख विझबा कुझु ॿारण विझबो त बाहि ॿरंदी आहे न पर हुनजी क़बर मथां अंदरां बाहि पई ॿरे उनजे जिस्म खे बाहि लॻी त उन मिटीअ खे क्रॉस करे ॿाहिरि उहा भड़का पई छोकरी न्याणी हिकिड़ी हुई उन खां पुछा कयो तुंहिंजी मां जे क़बर खे बाहि लॻी वई आहे छा मसलो आहे चई अम्मा निमाज़ में हुई अम्मा रोज़ा बि रखंदी हुई इबादत बि कंदी हुई पर हिकिड़ी आदत हुयसि जो परावन लोडन खां पई ॿुधंदी त फलाणी छा थी चवे हुनजे घर ॿुधंदी हुनजे घर पोइ सुबुह थींदो पोइ उथंदी हुन घर वई फलाणी हीअं कयो फलाणी हीअं चयो फलाणी हीअं फलाणी हूअ ये परावा ऐब खोलींदी हुई उनजे करे उनजे क़बर खे ॿाहिरि वो मां वो मुंहिंजी भेण परावा ऐब खोलण वारी ख़ुदा जा तूं कहिड़ी पाकीज़ा आहीं उहा तोखे तुंहिंजो दिल ॿुधाईंदी मदीने वारो साईं फरमाए थो पंहिंजे पाण खे ॾिसो अबू ज़र ॿियनि जे ऐबनि ते ख्वार करण या ज़ाहिर करण खां पहिरीं पंहिंजे वजूद में नज़र पाए छा मदीने वारे साईं जो फरमान तव्हांखे क़बूल आहे हाणे ॻाल्हियूं थोड़ थियूं मां हिकिड़ो वरी भेरो ॾियां तव्हांखे सबक़ यादि थी हज़रत अबू ज़र ग़िफ़ारी रज़ी अल्लाह ताला अन्हु चवे तो मां हुजूर जी मजलिस में आयो सुभान अल्लाह अर्ज़ कयमि या रसूल अल्लाह मूंखे नसीहत फरमायो साईं ने फरमाया त तोखे तक़वा ऐं परहेज़गारी जी नसीहत थो कयां तक़वा इख्तियार कजांइ सुभान अल्लाह इहा दुनिया में तुंहिंजा सभु कम ठाहे छॾींदी मूं अर्ज़ कयो या रसूल अल्लाह अञा वधी
वधीक ॿुधायो पाण फरमाए त क़ुरान जी तिलावत अल्लाह जो ज़िक्र करो इहो तुंहिंजे लाइ आसमान में तुंहिंजो यादगीरो थींदो ऐं ज़मीन में तुंहिंजे लाइ नूर थींदो मूं अर्ज़ कई या रसूल अल्लाह अञा वधायो पाण फरमाए त टिकी ख़ामोशी इख्तियार कर इहा तोखे शैतान खे तोखां परे भॼाईंदी ऐं तुंहिंजे दीन जे कमनि में तुंहिंजी मददगार थींदी छा ख़ामोशी ऐं वरी अर्ज़ कई या रसूल अल्लाह मूंखे अञा वधीक नसीहत कयो पाण फरमायो त घणा टहक ॾेई न खिलजाए छो त इहे दिलि खे मारनि था ऐं चहिरे जो नूर विञाइनि था वरी अर्ज़ कई या रसूल अल्लाह मूंखे अञा नसीहत वधाए कयो पाण फरमायो त हक़ चओ भली कड़ो हुजे अर्ज़ कई या रसूल अल्लाह अञा वधीक नसीहत कयो पाण फरमायो त अल्लाह जे रस्ते में के ताने ॾींदड़ जे ताने मेणे खां न ॾिजो अर्ज़ कई या रसूल अल्लाह अञा वधायो आख़िरी नसीहत पाण फरमाई त जॾहिं तूं ख़ुदि ऐबनि वारो ही त ॿियनि जा ऐब न फोलींदो कर ॿिए खे ख़्वार ऐं शर्मसार न कंदो कर ए अबू ज़र जे हिननि ॻाल्हियुनि ते अमल कई त अल्लाह तुंहिंजे लाइ जन्नत जा 8 दरवाज़ा खोले छॾींदो सोने नबी जी नसीहत ते अमल कंदा खताऊं थी वञनि थियूं इंसान खता जो पुतलो आहे उन जे लाइ वरी माफ़ी जा दर असबाब ठाहिया बख़्शिश जा अल्लाह ताला दर खोलिया उहो हिकिड़ो दर बख़्शिश जो ऐं माफ़ी जो खुलंदो अथव 15 शअबान जी रात पूरी ज़िंदगी जा ॾिगायूं खताऊं गुनाह सभिनी हिकिड़ी रात में बख़्शदी माफ़ी इन महफ़िल में हिते 15 शअबान मल्हाए बि हाज़िर थींदो इंशाअल्लाह कहिड़ा पर घट में घट 50 ॿियनि माण्हुनि खे बि दावत चङे कम जी नसीहत कबी आहे न मवाली वेंदा कलंदर जे मेले ते ॾिसी ऐं में पैसे कोन्हे पैसे जी परवाह न कर मैं वेठा तो को मवाली खलाया पंजाब ॿियनि माण्हुनि खे बि दावत ॾे डंडो हथ में खणी सॼे दर्द में दावत ॾे समझो दादा ॿियनि माण्हुनि खे बि इन मन को मुस्लमान बख़्शजी वञे भली राह हूंदी भलो इज्तिमा हूंदो भला माण्हू हूंदा ऐं दुआ गॾिजी घुरंदासीं अलाह कंदो कंहिंजी न कंहिंजी अखी वेंदी बेड़ा पार हिकिड़ी ख़ासि दावत तव्हांजे लाइ मुंहिंजे दिलि जे गहराइयुनि मां तव्हांजे लाइ मां पंहिंजे सुहिणे महबूब मदीने वारे साईं जे अबाणनि जो उर्स थो मल्हायां हुज़ूर जो बाबा जानी हज़रत सैयदना अब्दुल्ला हुज़ूर जी अम्मा चीजल साईं अम्मा आमिना साईं मां सॼी ज़िंदगी तव्हांखे दावत ॾिनी आहे मुंहिंजे बाबा जो उर्स आहे फलाणे बुज़ुर्ग जो उर्स आहे पीर मिठा साईं जो उर्स आहे फलाणे बुज़ुर्ग जो ॾियारो आहे अॼु मां तव्हांखे दावत ॾियां थो मुंहिंजे लजपाल नबी जे अबाणनि जो उर्स क़बूल आहे 2 मार्च ते दरगाह गॾिजी मल्हाईंदासीं ऐं हिकिड़ा माण्हू आहिनि जेकी माज़अल्लाह अस्तग़फिरुल्लाह हुज़ूर जे अबाणनि जे बारे में घटि वधि ॻाल्हाइनि मां उहो लफ़्ज़ मुंहिंजी ज़ुबान नथी वरे जो मां उहो लफ़्ज़ तव्हांजे साम्हूं चवां जेके लफ़्ज़ उहे उन्हनि चया आहिनि हर कंहिंखे पंहिंजो अबो वणंदो हर कंहिंखे पंहिंजी अमड़ वणंदी कहिड़ो बि कंहिंजो पीउ माउ हुजे पर पंहिंजे अबे सां सिर्फ़ प्यार रखंदो पंहिंजे अमड़ सां हर कंहिंजी मोहबत हूंदी आहे ऐं मुंहिंजे बाबे खे केरु ॻाल्हाए त मुंहिंजी दिलि सही सघंदी मुसलमान सदाईं मदीने वारे साईं जे अबाणनि खे
इंशाअल्लाह ताला वो किताब बि इन जलसे में शायो थींदो उन किताब जी मवरत थींदी बाबा जानी हज़रत अब्दुल्ला सोने जो उर्स भी थींदो अम्मा आमिना साहिब जो उर्स पाक थींदो तव्हां सभिनी बच्चन खे मां दिल जे ख़ुलूस सां दावत थी ॾियां अचो मां तव्हांखे पंहिंजे महबूब जे अबान जो शान ॿुधाईंदुसि हुज़ूर जे अबे साईं जो शान छा आहे मदीने वारे साईं जे अबे साईं जो शान छा आहे अम्मा साईं जो शान छा आहे ऐं मूंसां हिकिड़ो उहो माण्हू मिलियो हो मूं उन माण्हू जी ज़ियारत कई हुई जंहिं मदीने वारे साईं जे बाबा जानी खे अखियुनि सां ॾिठो सुभान अल्लाह वो वक्त बता सोचींदो त हुज़ूर जन जो बाबा साईं त 1500 साल अॻु में थी वियो हिन दौर में मूं कीअं ॾिठो उहो माण्हू जे हुज़ूर जे अबे खे ॾिठो इहो हिकिड़ो राज़ आहे उहो माण्हू जे अखियुनि सां मदीने वारे साईं जे बाबा साईं खे ॾिठो हुयो ऐं उन मूंखे पाण पंहिंजे ज़बान सां मस्जिद नबवी शरीफ़ में गुंबद खज़रा जे साम्हूं वेही उहो वाक़ियो ॿुधायो उहो मां तव्हांखे ॿुधायो पंहिंजे मोहब्बत जो पंहिंजे इश्क जो सबूत ॾींदासीं असां ॿियो त कुझु करे नथा सघूं उन्हनि जो शान त ॻाईंदासीं ॿुधाईंदासीं ॿुधंदासीं उन जलसे में शरीक थींदासीं जेके हिकु भरे वेंदो जेको भाड़ो किरायो भरे वेंदो न इहो सभु ख़ैरात हुज़ूर जे इश्क में सो जेकॾहिं चइजे 1000 भेरा ताक़ीद कजे त मां तव्हांखे 1000 भेरा ताक़ीद थो कयां त इन जलसे में तव्हां ज़रूरु शरीक आचर जो ॾींहुं आचर जो ॿियो पंहिंजो मार्च जो ॿियो आचर जेको हूंदो इंशाअल्लाह 28 शाबान इंशाअल्लाह ताला हिकिड़ो ॾींहुं चंड जो हुते पोइ थी सघे थो अंग्रेजी तारीख़ पकी आहे 10 मार्च ते इंशाअल्लाह ताला उर्स मुबारक में तव्हांखे शिरकत जी दावत आहे बंदरी शाबान ते तव्हां उहो ई पाण ई ईंदो उनजे लाइ मां एतिरो तव्हांखे ताक़ीद कोन थो कयां तव्हांजो पंहिंजो फ़ाइदो तव्हांजो पंहिंजो दुनिया जो बि आख़िरत जो फ़ाइदो घटि में घटि क़यामत में असां ईअं त चवंदासीं त या रसूल अल्लाह हिकिड़ा तव्हांजे अबाणनि जा मुखालिफ़ असां तव्हांजे गुलामनि जे सिस में असां हिन टोले में शामिल आहियूं जेके तव्हांजे अबाणनि जा हुबदार मोहबत रखण वारा अल्लाह ताला जल शान असां सभिनी खे अमल जी तौफ़ीक़ नसीब कंदो हुज़ूर जे सदके हुज़ूर जी ॾिसल तालीम ते हलण जी सआदत नसीब फरमाईंदो वमा अलिना इल्ला अल्लाहुम्मा सल्लि व सल्लिम व बारिक अला नबियिना मुहम्मद वअला आलिहि व सहबिहि अजमईन मुंहिंजा मौला हिन सारी जमात ते राज़ी थी सभिनी जे दिलनि जूं मुरादूं पूरियूं कर्ज़ वारनि जा कर्ज़ ला बीमारनि खे शिफ़ा ॾे दर्द मंदनि जा दर्द दूर कर साइलनि जा सुवाल पूरा कर मुंहिंजा मौला मदीने वारे मीर जे सदके असां ते राज़ी थी हुज़ूर जे अबाणनि जे सदके असां ते राज़ी थी हुज़ूर जे बाबा जानी हज़रत अब्दुल्ला जो वास्तो ते हिन सारी जमात ते राज़ी थी हुज़ूर जी जीजल अम्बड़ आमना साइण जे सदके हिन सारी जमात ते लुत्फ़ो करम कर असांजा गुनाह माफ़ कर असांजूं ख़ताऊं दरगुज़र कर हे मुंहिंजा मौला असांजे हाल ते रहम करम कर हुज़ूर जा उम्मती जिते रहनि था उन्हनि खे शाद ऐं आबाद रखिजा हे मुंहिंजा मौला पंहिंजे हबीब जे सदके
हुजूर जी सारी उम्मत ते लुत्फो करम कर गज़ा जे मुसलमानन जी मदद कर फलस्तीन के आजाद कर ये मुझा मौला फलस्तीन के आजाद कर ये मुझा साईं जेके कर्ज आई उनजा कर्ज ला जेके बीमार हैं उनके शिफा दे जेके दर्दमंद तकलीफ ज़दा हैं उनकी तकलीफ दर्द दूर कर इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा اللهم صل وسلم وبارك على نبينا محمد وعلى آله وصحبه أجمعين برحمتك يا أرحم